हेलो, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल और अस्सलाम वालेकुम। मैं हूं मोहम्मद अहमद काज़मी, लेकर आया हूं आपका पसंदीदा कार्यक्रम ग्लोबल न्यूज़। इस वक्त बड़ी खबर अफगानिस्तान से है, जहां अमेरिका ने दावा किया है कि उसने अल-कायदा के लीडर ऐमन अल-जवाहिरी को काबुल में एक ड्रोन हमले में मार गिराया है। आप सभी को इस खबर को सुनने और देखने से ज्यादा जरूरी इसे गहराई से समझना है। इस खबर से आपको अंदाजा हो जाएगा कि अमेरिका जो कहता है जरूरी नहीं कि वो दुरुस्त और सच भी हो। अफगानिस्तान में टेररिज्म को शुरू करने के लिए अमेरिका की साबिक फॉरेन मिनिस्टर हिलरी क्लिंटन ने 2009 में कांग्रेस में बयान देते हुए जिम्मेदारी ली थी। अब उसी टेररिज्म को खत्म करने का अमेरिका दावा करता है। अब से पहले 2011 में अमेरिका ने पाकिस्तान में एबटाबाद में ओसामा बिन लादेन के मारने का दावा किया था, जिसकी डेड बॉडी की कोई फोटो या वीडियो नहीं दिखाई गई थी। यानी अमेरिका की कोशिश रहती है कि जो कुछ वो बताए दुनिया उसी पर यकीन करे और सच जानने की जुस्तजू ना करे। अब अमेरिकी प्रेसिडेंट जो बाइडेन ने दावा किया है कि संडे को अमेरिका की सेंट्रल इंटेलिजेंस एजेंसी यानी CIA ने अफगानिस्तान की राजधानी काबुल में टेररिज्म मुखालिफ ऑपरेशन चलाया, जिसमें अल-कायदा लीडर अल-जवाहिरी को मार गिराया गया। तालिबान हुकूमत ने कहा है कि काबुल के शेरपुर मोहल्ले में एक खाली मकान पर हमला किया गया है, जिसमें कोई नहीं मरा है। रॉयटर्स और कई दूसरी मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक अमेरिकी प्रेसिडेंट जो बाइडेन ने कहा है कि जवाहिरी के हाथ अमेरिकी शहरियों के खिलाफ कत्ल और वायलेंस के खून में रंगे हुए थे। अब लोगों को इंसाफ मिल गया है और ये टेररिस्ट लीडर अब जिंदा नहीं है। BBC के मुताबिक कुछ अमेरिकी अफसरों का कहना है कि जवाहिरी एक महफूज घर की बालकनी में था, तभी ड्रोन के जरिए 2 मिसाइल दागी गईं। जवाहिरी के फैमिली वाले भी घर में मौजूद थे, लेकिन किसी को कोई नुकसान नहीं हुआ। प्रेसिडेंट बाइडेन ने कहा कि उन्होंने 71 साल के अल-कायदा लीडर के खिलाफ फैसला कुन हमले की मंजूरी दी थी। अब से पहले अमेरिका ने यह दावा किया है कि 2011 में ओसामा बिन लादेन के मारे जाने के बाद अल-कायदा की कमान जवाहिरी के पास थी। उसका कहना है कि अमेरिका में 2001 में हुए 9/11 टेररिस्ट हमलों की साजिश लादेन और जवाहिरी ने ही रची थी। जवाहिरी को अमेरिका मोस्ट वांटेड टेररिस्ट मानता रहा है। बाइडेन का कहना है कि अल-कायदा लीडर के मारे जाने से 9/11 के हमले के मुतासिरा फैमिलीज को राहत मिली होगी। उधर अफगानिस्तान की हुकूमत के स्पोक्सपर्सन ने कहा है कि पिछले 20 वर्षों में ऐसी कार्रवाइयां नाकाम तजर्बों का दोहराया जाना है। ये अमेरिकी इंटरेस्ट के खिलाफ है। प्रेसिडेंट बाइडेन ने जवाहिरी को सन 2000 में यमन के अदन बंदरगाह में अमेरिकी जंगी जहाज US कोल पर खुदकुश हमले के लिए भी जिम्मेदार बताया था, जिसमें 17 अमेरिकी नेवी के जवानों की मौत हुई थी। अमेरिकी प्रेसिडेंट ने कहा कि यह मायने नहीं रखता कि इतना लंबा वक्त लगा, यह भी मायने नहीं रखता कि कोई कहां छुपा हुआ है। अगर आप हमारे शहरियों के लिए खतरा हैं तो अमेरिका छोड़ेगा नहीं। हम अपने मुल्क और शहरियों की हिफाजत में कभी कोई कसर नहीं छोड़ेंगे। उधर अफगानिस्तान के तोलो न्यूज़ ने अल-जवाहिरी की मौत की खबर रॉयटर्स के हवाले से दी है और साथ ही बताया है कि काबुल में एक खाली मकान पर हमला हुआ है। तोलो न्यूज़ के मुताबिक हाल के बरसों में कई बार जवाहिरी की मौत की अफवाहें उड़ी हैं और लंबे वक्त से उनकी सेहत खराब होने के बारे में बताया गया है। तोलो न्यूज़ का कहना है कि जवाहिरी की मौत से यह सवाल उठता है कि क्या जवाहिरी को अगस्त 2021 में काबुल पर कब्जे के बाद तालिबान की हुकूमत से पनाह मिली थी। अगस्त 2021 में अमेरिकी फौजियों और डिप्लोमेट्स के मुल्क छोड़ने के बाद अफगानिस्तान के अंदर अमेरिकी ड्रोन के जरिए यह पहला हमला समझा जा रहा है। यह कदम वाशिंगटन के उस रुख को मजबूत करता है कि अमेरिका अब भी मुल्क में फौजी मौजूदगी के बिना अफगानिस्तान से खतरों को दूर कर सकता है। इस्लामिक अमीरात के स्पोक्सपर्सन ज़बीहुल्लाह मुजाहिद ने हमले को कंफर्म करते हुए इसकी सख्त मजम्मत की है। उन्होंने इसे इंटरनेशनल उसूलों की खिलाफ वर्जी बताया है। लेकिन सबसे अहम खबर यह है कि अफगानिस्तान की इंटीरियर मिनिस्ट्री, यानी जिसे होम मिनिस्ट्री कहा जा सकता है, उसके स्पोक्सपर्सन अब्दुल नफी ताकोर ने कहा है कि शेरपुर में एक घर को रॉकेट से निशाना बनाया गया, कोई मारा नहीं गया क्योंकि घर खाली था। तालिबान के एक सोर्स ने नाम ना छापने की शर्त पर कहा है कि उस सुबह काबुल के ऊपर से कम एक ड्रोन के उड़ने की खबरें आई थीं।
یہ خبر تولو نیوز نے دی ہے۔ ویسٹرن میڈیا کے مطابق ایمن الظواہری ایک آنکھوں کا سرجن تھا جنہوں نے مصر میں ایک جہادی گروپ بنانے میں مدد کی تھی۔ آپ کو یاد دلا دوں کہ امریکہ نے مئی 2011 میں اسامہ بن لادن کو پاکستان کے ایبٹ آباد شہر میں مارنے کا دعویٰ کیا تھا اور ڈیڈ باڈی کا کوئی بھی فوٹو یا ویڈیو سامنے نہیں آیا تھا۔ اس کے بعد سے القاعدہ کی کمان الظواہری کے پاس سمجھی جاتی رہی۔ اس سے پہلے الظواہری کو اسامہ بن لادن کا داہنا ہاتھ مانا جاتا تھا۔ ظواہری کی پہچان القاعدہ کے خاص نظریاتی لیڈر کے طور پر تھی۔ بی بی سی کا کہنا ہے کہ امریکہ میں 11 ستمبر 2001 میں حملے کے پیچھے الظواہری کا ہی دماغ مانا جاتا ہے۔ بی بی سی کے سیکیورٹی جرنلسٹ گارڈن کوریرا کا کہنا ہے کہ ایمن الظواہری القاعدہ کے خاص نظریاتی لیڈر تھا۔ مصر کا ڈاکٹر الظواہری 1980 کی دہائی میں ٹیررزم میں شامل ہونے کی وجہ سے جیل میں بھی رہا۔ جیل سے چھوٹنے کے بعد اس نے مصر چھوڑ دیا اور انٹرنیشنل ٹیررزم میں شامل ہو گیا۔ آخرکار وہ افغانستان چلا گیا اور سعودی عرب کے ایک ٹیررسٹ اسامہ بن لادن کے ساتھ مل گیا۔ بی بی سی کے ایکسپرٹ کا کہنا ہے کہ الظواہری اور اسامہ نے مل کر امریکہ کے خلاف جنگ کا اعلان کر دیا اور 2001 میں 11 ستمبر کے حملوں کو انجام دیا۔ اس حملے کے ایک دہائی بعد اسامہ کو مارنے میں امریکہ کو کامیابی ملی، ایسا دعویٰ کیا گیا۔ اسامہ کے بعد القاعدہ پوری طرح سے الظواہری کے پاس آ گیا، لیکن اسامہ کے مارے جانے کے بعد الظواہری کے پاس کچھ بچا نہیں تھا۔ کبھی کبھار کچھ بیان جاری کر دیے جاتے تھے۔ اب یہ ایک بڑا سوال ہے کہ کیا طالبان کو الظواہری کی کابل میں موجودگی کا پتہ تھا؟ ادھر امریکہ الظواہری کے مارے جانے کا دعویٰ کرتے ہوئے جیت کے طور پر ظاہر کر رہا ہے۔ پچھلے سال 15 اگست 2021 کو امریکہ نے افغانستان سے بنا کوئی ٹھوس مقصد حاصل کیے افغانستان سے اپنا بوریا بستر سمیٹ لیا تھا، لیکن الظواہری پہلے سے کمزور ہو گیا۔ بی بی سی کا کہنا ہے کہ اب اسلامک اسٹیٹ کے سامنے القاعدہ کی کوئی پوچھ نہیں تھی۔ بی بی سی کی اس رپورٹ سے محسوس ہو رہا ہے کہ اب کے بعد بھی امریکہ اور دوسری ویسٹرن طاقتیں افغانستان کو ٹیررزم کے نام پر ٹارگٹ کرتے رہیں گے۔ بی بی سی کا کہنا ہے کہ کابل میں الظواہری کے مارے جانے سے اس بات کا بھی اندازہ ہو گیا ہے کہ افغانستان کی اہمیت بنی ہوئی ہے۔ رپورٹ میں یہ بھی کہا گیا ہے کہ طالبان کے آنے سے یہاں اسلامک گروپس کو محفوظ ٹھکانہ مل سکتا ہے، لیکن امریکہ نے بھی دکھا دیا ہے کہ وہ بھلے ہی زمین پر نہیں ہے لیکن دور سے ہی حملہ کرنے کی صلاحیت رکھتا ہے۔ افغانستان سے امریکی فوجیوں کی واپسی کو ٹھیک 1 سال ہونے پر جو بائیڈن نے الظواہری کو مارنے کو منظوری دی ہے۔ 2020 میں طالبان نے امریکہ کے ساتھ امن سمجھوتا کیا تھا، جس میں اس نے وعدہ کیا تھا کہ وہ ملک میں القاعدہ یا کسی بھی ٹیررسٹ گروپ کو پناہ نہیں دے گا۔ اب تک آپ سمجھ گئے ہوں گے کہ امریکہ کی طرف سے کس طرح کا دعویٰ کیا گیا ہے، جبکہ کابل میں موجود حکومت کہہ رہی ہے کہ ایک خالی مکان پر حملہ کیا گیا ہے اور وہاں کوئی نہیں مارا گیا۔ ساتھ ہی ویسٹرن میڈیا یہ بھی اشارہ دے رہا ہے کہ افغانستان کو آگے بھی ٹیررزم کے نام پر نشانہ بنایا جاتا رہے گا، لیکن اس سب کے باوجود ایک حقیقت آپ کو ایک بار پھر یاد دلانا چاہتا ہوں۔ امریکہ بہت سے ملکوں میں ٹیررسٹ کو بھیج کر اپنے سیاسی مقصد حاصل کرتا رہا ہے۔ سیریا اور عراق اس کی حالیہ مثالیں ہیں۔ 2011 سے پہلے افغانستان مجاہدین اور طالبان کے ہاتھوں میں کلاشنکوف رائفل اور کندھے سے چلنے والے راکٹ لانچر سے بڑا کوئی ہتھیار نہیں دیکھا گیا تھا، لیکن سیریا اور عراق میں داعش کے ٹیررسٹ کے پاس شوروم سے نکلی ہوئی بختر بند گاڑیاں، 4x4 کاریں، بہترین بھاری ہتھیار اور اچھے کپڑے اور ڈالروں میں تنخواہیں، یہ سب کچھ دیکھنے کو ملا۔ ہم نے سیریا اور عراق کی داعش ٹیررسٹ کی بہت سی ویڈیو دیکھی ہیں، آپ نے بھی دیکھی ہوں گی۔ اب آپ کو جو کچھ دکھا رہا ہوں اسے آنکھیں اور دماغ کھول کر دیکھیں اور سنیں۔ امریکہ کی طرف سے افغانستان میں ٹیررزم کو مدد دیے جانے کے بارے میں وہاں کی سابق فارن منسٹر ہلیری کلنٹن نے اپریل 2009 میں کانگریس کے سامنے کھل کر یہ تسلیم کیا تھا کہ جن ٹیررسٹ کے خلاف ہم افغانستان میں جنگ لڑ رہے ہیں انہیں ہم نے ہی فنڈ کر کے سعودی عرب اور پاکستان کی مدد سے افغانستان سے سوویت سنگھ کی فوج کو نکالنے کے لیے تیار کیا تھا۔ آئیے آپ ویڈیو خود دیکھیے۔ We also have a history of kind of moving in and out of Pakistan. I mean, let's remember here, the people we are fighting today, we funded 20 years ago. And we did it because we were locked in this struggle with the Soviet Union. They invaded Afghanistan, and we did not want to see them control Central Asia. And we
went to work. And it was President Reagan, in partnership with the Congress, led by Democrats, who said, you know what, sounds like a pretty good idea. Let's deal with the ISI and the Pakistani military, and let's go recruit these mujahideen. And let's get some to come from Saudi Arabia and other places, importing their Wahhabi brand of Islam so that we can go beat the Soviet Union. And guess what? They retreated. They lost billions of dollars, and it led to the collapse of the Soviet Union. So there's a very strong argument, which is, wasn't a bad investment to end the Soviet Union, but let's be careful what we sow because we will harvest. So we then left Pakistan. We said, okay, fine, you deal with the stingers that we've left all over your country. You deal with the mines that are along the border. And by the way, we don't want to have anything to do with you. In fact, we're sanctioning you. So we stopped dealing with the Pakistani military and with ISI, and we now are making up for a lot of lost time. क्या इस वीडियो को देखकर भी आप वेस्टर्न मीडिया के जरिए टेररिज्म के बारे में दी गई खबरों और अमेरिकी प्रेसिडेंट जो बाइडेन के बयान पर यकीन करना चाहेंगे? इंटरनेशनल अफेयर्स के जानकार सीनियर जर्नलिस्ट सईद नकवी का कहना है कि जब भी कोई खबर आपको मिले तो उस पर शक करो, यानी शक करोगे तो सच्चाई की तलाश करोगे। दूसरी बात उन्होंने हाल ही में कही है कि खबर ऐसी चीज है जिसे बड़ी ताकतें छुपाना चाहती हैं। अब काबुल में अल-कायदा लीडर ऐमन अल-जवाहिरी को कत्ल किए जाने का जो बाइडेन का दावा कितना सच हो सकता है, इस पर गौर करना जरूरी है। खबर लिखे जाने तक अल-जवाहिरी की डेड बॉडी की कोई वीडियो या तस्वीर सामने नहीं आई थी। ये होता है वेस्टर्न मीडिया के प्रोपेगेंडे का कमाल, यानी जो कुछ वो कहें पूरी दुनिया को उस पर यकीन करना चाहिए। मीडिया स्टार वर्ल्ड लगातार नजर बनाए हुए है। हम कोशिश करते रहेंगे कि प्रोपेगेंडे और ड्रामे का पर्दाफाश करते रहें और दुनिया की हकीकत आपके सामने रखते रहें। आखिर में आपको याद दिला दूं कि अगर आपने अभी तक मीडिया स्टार वर्ल्ड यूट्यूब चैनल सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कर लें और घंटी दबाना ना भूलें। और अगर आप हमें फेसबुक पर देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें ताकि हर नई वीडियो की खबर आपको सही वक्त पर मिल सके। इसी के साथ मुझे दीजिए इजाजत। ग्लोबल न्यूज का ये एपिसोड आपको कैसा लगा कमेंट्स में जरूर लिखें। थैंक यू, धन्यवाद, शुक्रिया। जय भारत, जय हिंद। मीडिया स्टार वर्ल्ड के और वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और सीधे नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकन दबाएं। और अगर हमारी खबर सच्ची और अच्छी लगे तो अपने व्हाट्सएप, इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर अकाउंट पर ज़रूर शेयर करें।